बेनती कंदासीं साईं श्रीचंद बाबा के तो साईं युधिष्ठिर लाल के आशीर्वाद वचन चयन। श्री गणेशाय नमः। आसरो शिव शंकर महादेव जो धूणी वारो सहाय। सतगुरु साईं सदाराम साहिब जी जय। सचे साईं सतरामदास साहिब जी जय। अमर शहीद साईं कंवरराम साहिब जी जय। सखी साईं आसूदाराम साहिब जी जय। सर्व संत महात्माउनि के पैरी पैर आयोलाल कयो झूलेलाल। प्यारी संगत, बड़ी खुशी की ॻाल्हि है कि हर साल जियां लखनऊ में संत बाबा आसूदाराम साहिब जन जो वर्सी महोत्सव जो इन साल 58 साल पुण्यतिथि मेले के रूप में मनायो वही रहो है। इन शुभ अवसर से भागन वारा आया हैं, धर्म प्रेमी आया हैं। जरूर आनंद ए पुण्य खणी वेंदा। सभी जो अचण सफलो थींदो। पाण सभी सिंधु समाज के लाए ही कुंभ मिसिल है, जिते सर्व संत समाज इंदो है। संतन जा मेला थींदा आहिनि। संत दर्शन पाठ पूजाऊं ज्ञान जा कुछ मणिया जीवन में खणी वञण सां मानव जो जीवन सफल थींदो है। विद्वान चवंदा आहिनि त जेके नेता हूंदा आहिनि उहे छड़ो ॿोलींदा आहिनि, चवंदा नी असांखे ॿुधंदा रहो ॿुधंदा रहो। जेके अभिनेता हूंदा आहिनि उहे चवंदा नी कि असांजो रंग रूप ॾिसो, असांजी अदा ॾिसो, असांजो अभिनय ॾिसो। पर जेके सच्चा संत हूंदा आहिनि उहे नित शेवा में रहंदा आहिनि। उन्हनि जी शेवा के ॾिसो, उन्हनि जे शेवा के ॾिसणु खपे, ज्ञान के ॿुधणु खपे ऐं पंहिंजे जीवन में ओड़ी करणी करणु खपे। इहे ही सत्कर्म आहिनि जेके जंहिंखे सत्संग चइबो आहे ऐं उन्ही खे जीवन में हंडाइणु खपे। आनंद जो विषय है कि इन शुभ अवसर से साध ऐं संगत जी गॾिजाणी थिए थी पई। पाठ साहिब ऐं भजन कीर्तन जे माध्यम सां ही सभिनी जो अंतःकरण शुद्ध थींदो आहे। आशाऊं भी तॾहिं पुॼंदियूं आहिनि जॾहिं असां उन में प्रवेश करे वञूं। जेको थी रहियो आहे उन्हीं के पंहिंजे अंतर मन में विझंदा वञूं तॾहिं प्यास बुझंदी आहे। शरीर के अन्न खपे पर मन के आध्यात्म खपे, गुण खपनि, सुठा विचार खपनि, तॾहिं जीवन में शांति ईंदी आहे, आनंद ईंदो आहे। इहो सदकार्य हिते थी रहियो आहे। असां इहा ई वेनती कंदासीं सतगुरु साईं सदाराम साहिब जन, सचो साईं ऐं संत बाबा आसूदाराम साहिब, ये सभई महान मूर्तियों वॾा गुण सदाई उन्हनि जो अमृतत्व, उन्हनि जी वाणी, उन्हनि जा दर जेके सदाई संगत जे लाइ हूंदा आहिनि, शेवा जे लाइ हूंदा आहिनि। इन्हनि तां सभिनी खे जीवन जो मणियो मिलंदो रहे, खुशियूं मिलंदियूं रहनि, सुमत मिलंदी रहे ऐं सची हिम्मत सां पंहिंजे सत्कर्मनि खे करे जीवन खे सफल करण। इहा ही आस है, इहा ही मंगल कामना है, इहा ही प्रार्थना है। इन्हनि शब्दनि सां सॼी संगत खे वधायूं वधायूं। जय सदाराम, जय जय सदाराम।